अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश भर म मनाए गइस भाई बहिनी के प्रेम अउ संबंध के परब राखी। कोरोना संक्रमण के बीच सुरक्षा के संग लोगन होइन शामिल। कोरोना संकट काल म जेल भीतर बंद कैदी मन ल बहिनी मन नइ बांध पाइन राखी। प्रबंधन द्वारा वीडियो कॉल द्वारा भाई बहिनी मन के कराए गइस संवाद। राखी के दिन प्रदेश भर म कोरोना के मिलिस 198 नवा मरीज। कुल संक्रमित मन के संख्या होइस 9820, 61 लोगन के हो चुके हे मौत। राजभवन तक पहुंचिस कोरोना के संक्रमण। राजभवन के दू कर्मचारी मन के करे गइस कोरोना से पुष्टि। राम मंदिर भूमि पूजन कार्यक्रम म शामिल होए संत युधिष्ठिर अयोध्या बर होइस रवाना। छत्तीसगढ़ म सिर्फ संत युधिष्ठिर ल मिले हे आमंत्रण। रेलवे जोन ल मिलिस एक अउ बड़का कामयाबी। स्वदेशी निर्मित इंजन ल करे गइस मालगाड़ी के सफल संचालन। 120 किलोमीटर हो सकत हे मालगाड़ी के रफ्तार। राखी के दिन प्रदेश के नाम होइस एक अउ रिकॉर्ड। रायगढ़ पुलिस ल रायगढ़ वासी मन के सहयोग ले प्राप्त 12 लाख ले ज्यादा मास्क के करे गइस वितरण। दंतेवाड़ा म सुरक्षा जवान मन ल नुकसान पहुंचाए बर बनाए प्लान होइस नाकाम। 10 किलो के कमांड बम अउ 3-3 किलो के प्रेशर आईईडी बम ल करे गइस जब्त। नवीन बाजार तीर पान ठेला म लगे आगी वाले मामला म तीन आरोपी मन ल धर दबोचिस कवर्धा पुलिस। आरोपी मन अपन जुर्म कबूलिन अउ ठेला से चोरी करे गए सामान करे गइस जब्त। रक्षाबंधन म भाई मन बहिनी ल दिहिस कोरोना संक्रमण ले बचे बर जीवन रक्षक किट के उपहार। सीपत म भाई ह बहन के रक्षा के संकल्प के संग ओला उपहार म कोरोना वायरस के संक्रमण से बचे बर सैनिटाइजर, मास्क, डिटॉल अउ साबुन के भेंट करिस। रक्षाबंधन के ए पर्व ल ए संकल्प के संग भाई बहन मन यादगार बना लिहिस अउ कोरोना ले बचे बर समाज ल एक अच्छा संदेश दिहिस। पलारी म लोगन के देखे ल मिलिस लापरवाही। प्रशासन के गाइडलाइन के नइ दिखत हे असर, लोगन उड़ाइन फिजिकल डिस्टेंस के धज्जी। सुरक्षा के संकल्प के साथ रतनपुर पुलिस विभाग द्वारा अटूट प्रेम अउ विश्वास के तिहार राखी बड़ा ही उल्लास के साथ मनाए गइस, जेमा स्थानीय पुलिस मन के द्वारा रक्षाबंधन पर्व के माध्यम ले सुरक्षा के संगे संग कोरोना नामक संक्रामक बीमारी ले बचाव के संदेश देत हुए छोटे-छोटे लइकन मन के संग राखी पर्व ला मनाए गइस, जेकर अंतर्गत नगर के नजदीकी ग्राम बेलतरा म एक विद्या एक किरण उम्मीद के ग्रुप के जम्मो बेटी मन के द्वारा रतनपुर पुलिस स्टाफ ला बुला के उंखर हाथ म राखी बांधे गइस। प्रशिक्षु डीएसपी ललिता मेहर अउ स्टाफ के द्वारा उंखर सुरक्षा अउ समय-समय म मार्गदर्शन करे के वचन दिए के संगे संग कोरोना नामक संक्रामक महामारी ले बचाव के संदेश देवत हुए उपस्थित जम्मो लइकन मन ला उपहार स्वरूप सैनिटाइजर अउ मास्क भेंट करत हुए उमन ला जागरूक करे गइस। रक्षाबंधन के दिन पुलिस अधीक्षक संतोष सिंह द्वारा एक मुहिम एक रक्षा सूत्र मास्क का चलाए गइस, जेकर शुरुआत उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल के मुख्य आतिथ्य म करे गइस, जेमा कलेक्टर भीम सिंह, विधायक प्रकाश नायक घलो शामिल रहिन। मुहिम के तहत पुलिस द्वारा पूरा जिला म 12 लाख ले ज्यादा मास्क बांट के Golden Book of World Record बनाए गइस। पुलिस के ये मुहिम म लोगन बढ़ चढ़ के हिस्सा लेहिन अउ एकर खूब सराहना होइस। रक्षाबंधन अउ सावन मास के आखिरी सोमवार के सीपत क्षेत्र के देवरी गांव म पेड़ लगा के मनाए गइस रक्षाबंधन पर्व। पौधारोपण करके समाज ल देहे गइस अच्छा संदेश। पौधा म रक्षा सूत्र बांध के सुरक्षित अउ संरक्षित रखे के लेहे गइस संकल्प। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।